भूल के भी भनक पड़गी ना उननै, तो मुश्किल हो जाएगी। काकड़ी तै बीज भारी हो जाएगा, बेरा ना लागण दिए। माँ, मन्नै तो डर लागै है। मैं तो पूरी कोशिश करूँगी कि उन्हें इस बात का बेरा ना पड़े। के हो गया तेरे? ज्यूकर आपका हो गया, मैं न्यू ए कर लूँगी। कल नै मन्नै न्यू सुणन नै ना मिलै। मान ना मान माँ, कमी तो सै किमे। अर एक बात बता, नॉर्मल आदमी इस तरह उल्टी कर लेगा? ये ब्याह का काम सै, तळा भुना खाया गया होगा, तन्नै बेरा ही। माँ, मेरे तै बड़ी है तू, अर मेरे तै ज्यादा समझ है तन्नै। तला भुना खाए हुए में चल ठीक सै, उल्टी लग जा, लेकिन न्यू थोड़ी खा। वा तो पैर भी इस तरह धरण लाग रही थी जणू, मन्नै तो बोलते हाण भी शर्म आवै है। अर वा खुश लागदी कोनी मन्नै शादी तै। या बात तो ठीक कह सै तू। चेहरे तै मन्नै भी किमे और ढाल लाग्या, अर शरीर की बनावट भी कुछ और ढाल हो रही है, जिस तरियां की कोई पेट में बाळक नहीं होया करै लुगाई का। अपने आप कह दी, देख माँ, तन्नै अपने मुंह तै। मन्नै भी यो ही लागै है। बाकी विश्वास करना ना करना वो तेरे ऊपर है। ना बेटा, फिर न्यू किस तरियां मान सकां? हाँ, एक दिन ब्याह नै होया सै, यो काम कोई सा कुछ ना है। देख, कितना ही दिमाग चला लो, कितना ही दौड़ा लो। उल्टी तो लग रही है माँ इसके, तो आप एक काम तो कर ही सकै ना, उल्टी के बहाने तै भाई तेरी तबीयत खराब हो रही है, हॉस्पिटल में ले जाके इसके वो चोरी तै चेकअप करवा दो। किसी बात करण लाग रही सै रजनी? अर मन्नै थारे तै इस तरह संस्कार थोड़ी ना दिए जब तै थम इस घर में आई हो। अक किसे के लिए विश्वासघात करां हम ना। चोरी तो चोरी होवै है, चाहे वा क्या चीज की हो। कोई नहीं माँ, देख लो जिस तरह तमने ठीक लगे। मैं तो बस तमने बताऊं थी, अगर वैसे नहीं कर सकते तो फिर चोरी छुपे सही। मैं तो थमने बताऊं थी बस माँ, और क्या पता बात कुछ और हो, हम वैसे ही गलत सोच रहे हैं। चिंता ना कर, भगवान सब कुछ ठीक करेगा। अर एक काम करिए, देख नई नई आई सै, राजी खुशी रहियो। मेरा समझाणा किसे और बड़ हो जाएगा, अर वा बुरा मान जाएगी, क्योंकि न्यू कह्या करें, नए नए बाळक गेली अगर दुराणी जिठाणी जितनी सुथरी ढाल रहेंगी ना, उतना ही बढ़िया सै, क्योंकि मेरा स्वभाव और ढाल का सै। माँ, फिर पाछै न्यू ना कह दिए, मेरी छोटी बहू भड़का दी। हाँ, आज तक कही सै कदे, ये मतलब सुण के उठेगी है ना, कदे राजी खुशी उठी है के मेरे धोरै तै? दो दिन तो माँ सुणी नहीं ना, तो आदत पड़ रही है थारी सुणने की। थारे खातर सही कहूँ सूं, ना मन्नै के ले जाणा सै, न्यू सै, थमने मेरे जिंदे जी सब में बेरा पाट जाएगा। मैं तो काल मरी और परसों दूसरा दिन। माँ, न्यू क्यों बोले है? जब तक तू जीवे है ना माँ, जब तक ही हम तेरी सुण रहे हैं, ना तो तेरे मरे पाछे 70 सासू खड़ी हो जाएगी। जदे थमने समझाण लाग रही सूं, आस पड़ोस में जाओगी, लिकड़ोगी, जद बेरा पाटेगा किसका के व्यवहार सै। ना माँ, तू ही चली जा, आस पड़ोस नै तो तू ही संभाल ले, हम तो घर में ठीक सैं। चल ठीक सै, तेरे तै जितना काम कह्या गया ना, उतना कर तू। ठीक है। अर जा संभाल ले। ठीक। देख, वा भी दुखी हो रही होगी। मैं थारे कानी आऊँ थी। यो के, मैं तेरे धोरै आऊँ था, तू मेरे धोरै आऊँ थी, के कह दी बता? पहले आप बताओ, क्या बात थी? ना, पहले तू बता, लेडीज फर्स्ट। अच्छा, मैं तो कहूँ थी, ब्याह तो सुथरी ढाल निमट गया, पर यो के कुलदीप ने ठीक करया? के बात, गलत के कर दिया छोरा ने? आज बहू घर में आई और थमने सारा बेरा है। कहण फिर न्यू कहोगा, के बोले तू मेरे मुंह पे? मन्ने बेरा तू न्यू कह के आज बहू घर नै आई, आज वो चल्या गया। हाँ। एक बात बता मन्ने, बहू किधर जाएगी बात? बहू तो कित्ते कोनी जावै, तो नई नई बहू कन दो चार दिन डटर अच्छे लागे। अरे तो दिमाग इतना तो लगा, भगवान ने मौका दिया, इतनी बढ़िया जगह पर नौकरी दे दी, एट ए टाइम बुला लिया उनने, तो सबसे अच्छी बात, चल्या गया, दो तीन महीने बाद उल्टा आ जाएगा, के जोर पड़े अपने, बहू तो उरे रहेगी, उरे तम रहोगे, उरे मैं रहूंगा, उरे उसने आणा सै। रहण दो, आप घर मेरा भी ब्याह होया था, एक दिन छोड़ के कोनी गए थे। जब के बोला, नई नई आई, कित्ते कोनी जाऊं मैं। अरे मेरा पर था तो, मेरा पर था होने 4 साल पहले तो नौकरी करूँ था मैं, मैं तो अगला बोझ बन रहा हूँ पहले ही। उसकी नई नई नौकरी, बढ़िया नौकरी लाग्या, न्यू देख तू। आप समझोगे, मैं समझूंगी, और वो नई बहू के समझेगी इस बात? क्यों कोनी समझेगी? उसका खसम की जिंदगी बनने लाग रही है, उसने कोनी दिखा आगे सारी जिंदगी धक्के खांदे फिर के कर लेंदी। देखियो, कर बोलो हो। यार, किस तरह नौकरी फिर मिल जाओगी ना, 6 महीने बाद मिल जाओगी। तेरा बाबू ने उठे वो सीएम हो, तेरा बाबू का दोस्त है ना, मरो ना सब है, फिर मिल जाएगी। तो उल्टी बात करनी। उल्टी बात तो तू करण लाग रही है यार। अच्छा। नौकरी फिर मिल जाएगी, किस तरह मिल जाएगी? नहीं मिले नौकरी, लोग पागल होए ना, सारी जिंदगी निकल जा, बूढ़े हो जा, नौकरी कोनी मिलती लोगां ने। फिर मिल जाएगी। मेरे दिमाग में बात थी, मैंने कह दी। इब थम बताओ, थम के कहो थे? मैं नू कहूँ था, जी नू करता थप्पड़ा मार दूँ, पर ठीक कोन लगे। ते तन्नू कही थी, कपड़े मेरे से में प्रेस कर दिए, उल्टे दे आने अगले की धोया बाद। मेरे ते नू बताओ थम, ब्याह का काम हार तो मैं भी गई हूँ या ना? हम तो हारां ए कोनी, म्हारा पैर थोड़ी मार दो, मशीन लाग रही है, पहिए हैं, अपना आप चालना है ना। बाहर का काम मेरा हो, घर में बहुत काम हो जाए, कदे गित्ता वाली आ रही, कदे रोटी टूक का करना, कदे बहू का करना, कदे यो, कदे वो। फिर रखनी पड़ेगी एक मिनट। थारे तो आधे काम फोन पे हो जाए। वे 26,000 रुपये के रोटी आला गए, तमने करी थी रोटी सारी। फिर सारे हो, कई माणसां की रोटी अलग ते बनानी पड़ जाए। स्याणी ना बण्या करे, चला मत मने, उसने चलाया कर तो चलण के हो ठीक से। सारी जिंदगी होगी मन्ने धक्के खांदे, मार्केट में नुए कोन बैठना मैं। एक बात और कहनी थी। एक बात और कहनी थी, बोल। नकल ना चिढ़ाओ मेरी। नकल ना चिढ़ाओ। पहले तो नू थी, घर की जिम्मेदारी अपने ऊपर थी, अर इब ते दो रोग आगे, संभाल लेगी आप। घूमण चालो ना किते। बालक से वे, घर में बड़ी से, बड़ी आले लखण कर ले। घूमण चालो ना, गए दिन घूमण घामण के, घुमा दी ब्याह के दौरे, बहुत बढ़िया कर दिया सब कुछ, ठीक से। मेरी जिंदगी तो नुई झंड होनी, हटो इब। इब कपड़े दे दे, जो कही है वो काम कर दे, हट इब। मैं तो आज घणे दिन में सुख तै सोई हूँ, मैंने कहूँ, आज तो सारी नींद काढ़ ली राम की सु। हाँ, तो ये बुखार सा उतरया से। तो ब्याह में कै दिन देख ले, दुखी हो रही थी। और के? किते गीत नाद गाणे, रातू जागणा, किते रात जगाणी। ये तो के स्याणा, और अब तेरी चिंता थी, पाप कट्या। रे ईब के चिंता से, ब्याह दी, ब्याह दी, ईब या ल्याग ले जाणा है, वह जाणा। के चिंता से ईब? तू तो होई अपना गंगा नहाई। थारे कहे तो होगी गंगा नहाई। बेटी ब्याहे पाछे घणा दुख हो से। तो किम्मे दुख कोनी, मन्ने तो दुख से ना कोनी। किसका गया यो ट्रैक्टर? अरे यो उसका था, वो गेहूं सरसम खरीद दिया करा कौन सतीश है? वो लीलू वाला? हाँ, वो लीलू। अच्छा, अच्छा। वो नाज ले जांदा होगा, किसने दिया से रामेश्वर ने। सही है। हाँ, और ये भी दोपहर में आऊँ, मेरे सोचे नू कौन सांझ सवेरे ले जा, बळदे हांडी जा। अपन ठीक रहे, टेम सर बेच दिया, मैं तो न्यू कहूँ। बेच दिए तो खर्चा कौन था, बेचने पड़ा रे। बेटी का ब्याह पाछे घणा खर्चा अर घणा दुख हो जाए, समझे के मेरी बात ने? रे किम्मे दुख कोनी हो, तू तो उमी बहम करे से, बिना काम की चिंता करण लाग रही से। के दुख हो था? चिंता ही बस स्याणा। देख ले। आगे सुख तै रहेगी तो ठीक से, और नहीं पाड़ तो पाटने सही। अरे सुख तै रहेगी, दाऊं एक बात था, उसका एक सासू से, और वो और से भाभी भूभी होंगी, और उन्हें के तकलीफ छोड़े, दाऊं पूरा भरया परिवार से। लुगाई ये लुगाई की दुश्मन होया करे, और लुगाई ये लुगाई ने देख के राजी ना होया करे, और लुगाई ये लुगाई की काट करया करे। रे पांचों आंगली एक सार कोनी होंदी, सारी लुगाई भी खराब कोनी होंदी, और सारे माणस भी अच्छे कोनी होंदे। मैं तो न्यू कहूँ सूं स्याणा, टेकी रह जा बस, मेरे बेटे की भी इज्जत रह जा और मेरे धणी की भी इज्जत रह जा। अरे टेकी रहेगी, देखा तू किसी का बुरा तो करया कोनी। हैं, our new कहा करे से, आंधे की माखी राम उड़ावे, ये ब्याह करवा दिया, और आगे भी भाई भगवान ने देखेगा। जख्म भी आंधे ने दे राम। और जे एक आंख दे दे आंधे ने, तो एक तै काम चला ले वो, पर राम भी इसा साला से, किसे किसे की तो दोनों फोड़ दे, मेरे तो कति फोड़ दिए। अरे किम्मे को फोड़ रखे ने। एक बात बता, ये तो जीवन से, थोड़ा बहुत दुख सुख नहीं आवे तो के बेरा पट्टे माणस ने? सुख सुख में रही जा, दुख आवे नहीं। मैंने कोई इतना भी दुख नहीं आना चाहिए। कर्जा भला ना बाप का, बेटी भली नहीं, एक दाग लग जा पाग का तो मालिक रखे टेक। अरे वा बात तो ठीक से तेरी, तेरी या तो ढलदी फिरदी छां से, और कर्मा का लेख से, को तेरा बस की बात ना को मेरा बस की बात। चलो स्याणा, थारे मुंह की कहनी बने, मैं तैनू कहूँ सुख तै रहे म्हारी लाली रे। अरे सुख तै रहेगी, आ तू घणी चिंता ना करया कर, अपना घर ना संभालया कर सुथरी ढाल। तै आप नू तो मर लेगी कोई दिन में चिंता कर करके। घरे तो कोनी संभल्या स्याणा। अरे तो इसमें बता भाई, तू भी से ना, कितनी समझाऊं तने, तू खुद समझदार से, फिर भी बतानी पड़े है तेरे ताई। मान ली थारी बात, मैं तो कोनी चिंता करूं। तेरे रुपये पहुंचे ना है के? शान नगर कहना जी। हाँ यार, आधे इतने तो रुपये भी कोन्या। हाँ, चा पी जी, कोई बात कोनी, लाडू बच रहे हैं। ठीक। क्या बात है? बाबा। के बाबा? ढंग तै ना बोल्या जा। बोल लगी। कौन सी सींगों माटी ठहर रखी है तमने? तमीज तै बात कर लोगे कदी ना कदी। लुगाई, तन्ने तो ना मैं यूपी तै ल्याके पछताया। हैं? अरे तेरे तै बढ़िया मैं बिहार तै ल्यान्दा ना, ठीक रहता। लिया जा के, जा। अरे रुस्सै क्यों है? क्यों रुस्सै पारो? बात तो बता, के बात हुई? प्यार तै पूछ। के बात हुई? यार। के यार? मैं न्यू कहूँ, मैं 32 साल का लोग हो रहा हूँ यार, ना रे, तू ढंग तै बोल्या कर, कोए सुन लेगा, बालक आ रहे हैं, के असर पड़ेगा? वे बालक की ही बात है। के बात सै बालक की? देवर तो घर नै है भी कोनी। देख स्याणा, जो मैं कहूंगी ना, गलत ना समझिए। मन्नै अपणे कानां तै सुणा है, उसतै देख्या है, वो, मतलब, देख, देवर घर नै कोनी। अर तन्नै बेरा है, अगर जो वो फोन करे है, तो घरवाळां के फोन पर फोन करे है, सब तै बात करण तो होया के है? वो मैं न्यू कहूँ थी, मन्नै वा बात करती सुणी है किसे तै, अर बात भी नॉर्मल कोनी करै थी, ऐन लड़ाई झगड़े, तन्नै मेरे गेल गलत करया है, तन्नै इसा नहीं करणा चाहिए था, तेरे वजह तै मन्नै इस घर में शादी, बेरा नहीं के के बात करै थी। हाँ, तो के बात होगी? अपणी किसे सहेली सहेली तै बात करती होगी, अर आपसदारियां में छोरी छारी हैगी, इसी बात हो जाया करै, वो दिल पर ना लेवै तू, अर ना इस बात नै बढ़ावै घणी। वो मन्नै न्यू लागै है, वा सही में ही गलत है। मतलब किसी लड़के चुप! खबरदार है, जै इस मुंह में तै एक शब्द और भी काढ़्या तो। क्यों खामखाई बदनाम करण लाग रही है? अरे टाइम में कितना होया उसनै घर में आए, हैं? अरे थारी लुगाइयां की न्यू छोटी सोच होया करै, छोटी ही बात नै राई का पहाड़ बणा के बतावैंगी, हैं? इसा क्यां में होता तो प्रथा क्यों होता, क्यों करती है ब्याह? सोच्या करैं, समझ्या करैं, फिर बोल्या करैं। वो बड्डे स्याणे कह्या नहीं करते, पहले बात नै तोलो अर फिर बोलो। बड्डा स्याणा न्यू भी कह्या करै है, अगर आपका दिल किसी चीज नै गवाही दे रहा है ना, तो वा बात 99% सही है। मानै कोन्या तू, तन्नै मेरे रूप का बेरा कोनी। मैं इतना प्यार तै बोलूं हूँ, इतना प्यार तै बोलूं हूँ, अर फिर मेरे गुस्सा भी तेरे पे बर्दाश्त कोनी होता है। अक चाहवै कलेश करवाणा? मैं कोनी चाहूँ किमे भी। ना चाहवै ना? मन्नै जो सुणी, मन्नै वा बता। वा जुकर है, जिसी है, ठीक सै। इस घर में है, इस घर की इज्जत है वा। तो इस घर की इज्जत ठाण की कोशिश मत करै तू। ठीक है जी, जिस दिन भुगतोगे ना, उस दिन अपना थोड़ा कहणा, घणा समझणा। खोपरे में बाड़ ले बात नै। आई ध्यान में? जिस दिन भुगतोगे ना, उस दिन अपणा पता चल। जाके कोल्ड कॉफी बणा दे। भुगतोगे, आई है भुगतान आली। हाँ मोनू, तन्नै भी म्हारी इसी तिसी कर दी। कितने हैं? इब्बे करूँ हूँ स्कैनर भेज। हाँ, गाड़ी गुड्डी कोन्या, गाड़ी मांगणे खातर फोन मत करया करो म्हारे धोरै। भाई लेके जा रहा है। आए, ये हड़क हड़क करण लाग रही, इसा के खा लिया तन्नै? तू तीसरे दिन उल्टी करण लाग रही। के हो गया? पुराना फुटेगी, के आग लाग रही तेरे पेट में? कुछ इब के हो गया? उल्टी करण लाग रही है माँ, सवेरे भी करे थी, दोपहर में भी करण आ गई। आई, के बात सै? किमे बताओगी खोल के हमनै? कुछ कोनी हो रहा, बस बुखार हो। चल। बुखार, चल डॉक्टर के लेके चलांगे। कोई बात ना, मैं घर आराम कर लूंगी, ठीक हो जाऊंगी। आराम कर लूंगी। क्यों? डॉक्टर के जाते आणी तेरे पां कटे हैं, बुखार मन्नै तो कोनी लागदा। तेरे लक्षण तो किमे और रे बताण लाग रहे सैं। सच्ची बता, कड़ै काला मुंह करवा के आ रही है? कित्ते कोनी दीदी, आप खामखा की बात करो, मेरे हुए तबीयत खराब हो रही मेरी। सुण ले माँ। खामखा की बात कर रही है, खामखा की बात करे सै। माँ, इसी किमे बात कोन्या। तो और कौन सी बात सै? सबनै दिखे है, ये क्यां की उल्टी करण लाग रही है? छुपावै ना, बालक ना रह रही तू। चल ठीक सै, हम तो मान लें कोई बात कोन्या। तू एक काम कर, डॉक्टर के चल, तेरा टेस्ट करावांगे, इलाज की जरूरत है तन्नै, बीमार हो रही सै। चल। ना माँ, मैं ना जाऊँ डॉक्टर के। क्यों? तेरी माँ ने सिखा के भेजी है के? अरे थारा कहण तै हमने 2 महीना पाछे ब्याह करना था, पहले ब्याह कर लिया। और इब भी तू म्हारी ना मानती, के चाहवै है? बर्बाद करके छोड़ेगी के हमने? दिव्या, चुप हो जा। चल बेटी, मेरे तै गलती होगी, मैंने तेरे ऊपर हाथ ठा दिया। डॉक्टर के चल तू। माँ, जे के करूंगी डॉक्टर के जाकर नै? बुखार सा हो रहा बस। तो बुखार हो, दवाई दे देगा डॉक्टर। माँ, तू भी ओली बात करे, या पीहर जाण का नाम कोनी लेंदी। हमने 10 बार नू कह दी, कुलदीप कोना, वो आज बड़ा रह जी, इतने जा चली जा अपने घर ने, वा बात भी ना मानती है। के चाहवे तू? के करके छोड़ेगी? सब बोलने की मुंह में जुबान भी हो तो। दीदी, वो कह के जा रहा है, मेरे माँ बाप का ध्यान रखिए, उनकी सेवा करिए। तू खुद का तो ख्याल रख ले, माँ बाप का ध्यान रखेगी या। के हो गया तमन्ना? ए तमन्ना। इन्हें भीतर लेके चल, गर्मी कितनी हो रही सै। चल। कोई ना सुणे इस कुणबा में, किसे ने किमे भी कह के देख ली, नाम की बड़ी बना रखी, हाँ दिव्या तू बड़ी है। मेरी किसे ने बात माननी ना और बात। बोल, के कर लिया, मैं सुनाऊंगा तेरी। बता। वा छोटनी बोड़िया बीमार हो रही थारी, अर मेरे तो न्यू समझ में ना आता, बीमारी में हाथ पां दुखते हो, बुखार होता जब तो जाण लो बीमारी, एक उल्टी करी जाओगी, हर चीज में उसने बदबू आवे, लक्षण तो इसे जाणै पेट में बालक हो, और कर्म शुभ शुभ बोल लेने। सही कहूँ हूँ मैं। अरे यार, छोरा ने गए इतने दिन होए ही वह, उसे दिन वो चला गया था, उल्टी बात करे तू। सही कहूँ हूँ मैं, वो भी आइला ही चला गया था, फिर ये उल्टी क्यूकर लाग रही? उस टाइम तो मन्ने ही बात डाट ली, मैं कहा हो सके बे गर्मी की वजह तो होगी हुई, और अब भी यही हाल सै इसका। डॉक्टर के ले जाने की कहूँ तो नाट जा साहब, के बात, और किसकी मानेगी या? यार बेरा है, मैं इस चीज ने इतनी सीरियस कोनी ले रहा था, पर सच्चाई मन्ने भी यार पता नहीं क्यों इसा लगा, देख ना तो या ढंग तै बात कर दी किसे ते, 2-2 सेकंड में उल्टी करे है, और रही खाई हजार बार नू कह ली दवाई लिया, ना दवाई ले आंदी। माँ तै कह ली दवाई दुवा लिया, माँ नू कहे मेरे ते नाट दे अगली पिट देनी, नू कह दे मेरे कुछ कोनी हो रहा। तो आदमी ने किमें तो सोचनी चाहिए यार। तू एक काम कर लेना, एक बार तेरा देवर धोरे फोन कर दे, वो ही कह देगा करके, नहीं तम कह दो, तम दुआ लो दवाई। ओ पति देव, या रामायण गान लग रही तेरे आगे, ये माला मणि है ना पिरोवे, किसी का कह्या कोनी मानदी वा। अरे तो इसका खसम का तो मानेगी, उसने तो कह दे फोन करके, मैं कहूँगा अच्छा कोन लागे, इसने कहूँगा मैं तो अच्छा कोन लागे, बालक सै मेरी तो। वा तो बड्डा का बहुत ध्यान रखे, ले जे या बात है, मैं इब्बे फोन मिलाऊं, ले कुलदीप। मेरा तो क्यों मिलाओ, तेरा तो मिला ही लूं, छाणी कणी। फिर क्यों हो जाओगा? अरे वो नू सोचेगा भाई ने मिलवाया होगा। ना, मैं कह दूंगी, ले, आप तो बात संभाल, मेरा फोन उड़े धरा पर आ। ठा के मिला दे देने, बात कर अपना तो मिला ले जाके, मैं इतनी तो ठीक समझ नहीं, अकेली की चिंता है। अंग्रेजी ना साटा कर ज्यादा, जितना कहूँ ना उतना काम कर ले, डांट ली ना आता ने। 24 घंटे मजाक का मूड बना रहा कर। हाँ, तो माँ आप पे कर लेगी कुलदीप ते बात। यार, ते बावले वाली बात ना करे, समझदारी वाली बात कर ले। दिव्या, हजार बार समझा ली तेरे ते मन्ने। ये तो बाद में भी हो जाएंगी तय, ये घर का नाश हो जाएगा ना जब मान जियो। नाश तो होया पड़ा है। अगली जबकि मैं बताती ना, उसे दिन नाश हो लिया था जब मैं नाटी थी, इब्बे ब्याह ना कर। चुप हो जा, तो कहिए वो कर ले, खड़ी हो ले जा। मन्ने बेरा तेरा यो रेडिया जद चल्लू हो जा, डटे कोनी। तै तो सरपंच बननी चाहिए थी गांव की, जब बात सरपंच वाली बात कोन्या। गांव में बाहर भीतर जावां ना, जब लुगाई हमने बूझे है। हाँ, तो जाओ सरपंच साहब, बात कर लो एक बार फोन पे उसने, कह दे, फोन कर दे कुलदीप धोरे। यही है ना। उनका फोन। हेलो। हेलो। हाँ जी। क्यां में बड़ रही? तड़के की 10 बार फोन मिला लिया मन्ने। कुछ ना, काम करके आई थी मैं, फोन साइलेंट पे था। अच्छा, बात करनी जरूरी ना समझे, काम जरूरी तेरे खातर है ना? काम भी करना पड़ेगा ना, तो माँ नू कह देगी, काम तो करती कोना, फोन में बड़ी रहे। के बात है, मरी मरी क्यां तै बोल, आसंग कोनी के? ना, तबीयत खराब हो रही है मेरी। मैं तेरे तै नू कहूँ, तेरी तबीयत क्यां तै खराब हो रही है? अर सारे घर आले मेरे कन फोन कर कर के बूझण लाग रहे हैं। अरे किमें बात सै के, बीमारी हो रही है, के हो रहा है? के जवाब दूँ उनने, बताइए किमें। माँ तो खामखा पागल हो रही हैं। जब मैंने कह दी, "अब कोई बात कोनी, मैं थोड़ा आराम कर लूंगी, ठीक हो जाऊंगी, बस न्यू बुखार सा चढ़ रहा है," फिर भी गले पड़ रही है, नू कह, "डॉक्टर कै चाल, डॉक्टर कै चाल।" अच्छा, तू है समझदार है, सारे घर के तो बेवकूफ सैं ना। अर बुखार में फिर उल्टी कद पाछे पड़न लागी, नू बताइए मन्ने। कोई बात ना, फिर गर्मी में खाए पिए का हो जाया करे। एक दिन हो जा, दो दिन हो जा, कितने दिन हो लिए? तड़के सांझी दोपहर उल्टी पड़ी जाऊंगी तेरी। जी, आपका काम तो करूँ ही ना करने में। मैं तो सै कोना अक ला भाई अपना सिर ना पकड़ के बैठ के कह दी, "मेरी तबीयत खराब, मैं काम ना करूँ," काम भी तो करने लाग रही हूँ मैं। अरे तू आग लाओ ना काम का, काम करण लाग रही, काम तै मतलब कोनी मन्ने। तेरे लिए बता के चाल रहा है के ना। बोल वाली ना सौ बात, एक बात सै, मैं भाभी ने भेजूंगा तेरे गेल और अस्पताल में चल जाइए, चेकअप करवा आइए मानस आजू। छोटी छोटी बातां खातर के हॉस्पिटल में जाऊंगी मैं? ये बात माँ ने कह कह के पागल होगी मैं, थक हद होगी भाई, मेरे साले ही छोटी बात सै तेरे खातर है ना। अरे रात दिन पूरा घर के तेरे गेल पागल हो रहे हैं यार, तन्ने छोटी सी बात लग गया। मन्ने बेरा पाट गया, माँ तो नेकी दो लगा लगा के भरण लाग रही है। मैं न्यू कहूँ, जो मैं तेरे धोरै होंदा ना, इब्बे मुंह के ऊपर था पावर। माँ एक की दो लगाण लाग रही है। सुण, मैं फोन करूँ भाभी कन, अर उसके गेल अस्पताल में चली जाइए। अस्पताल में जाणा जरूरी है? हाँ, जरूरी है। जै इस घर में तन्नै रहणा जरूरी समझै है, तो चल जाइए मानसा जू, अर ना तो फिर अपणा बोरी बिस्तरा बांध अर अपणे घर ही जा। या कौन सी बात हुई? हॉस्पिटल में ना गई तो बोरिया बिस्तरा बांध घर चली जा। या ही बात सै, जो कह दी ना, तो कह दी। ठीक सै, चली जाएंगे मैं हॉस्पिटल में। काट दे इस फोन नै, मैं फोन करूँ भाभी कन, फटाफट रेडी हो अर उसके गेल चल जाइए। ठीक है। हेलो। हेलो। हाँ, राम राम चौधरण। राम राम तो ठीक सै थारी, ले राखी सै। न्यू बताओ, थोड़ी बहुत शर्म आवै है? के बात होगी? बात भी मेरे तै बूझो हो, अपणी छोरी नै बूझो नै। क्यों, के कर दिया छोरी नै? के कर दिया? जिस दिन तै आई है ना, उस दिन तै बीमार सै। के बीमारी थी इसी जो म्हारे तै बताई कोन्या? चौधरण, हारी बीमारी के किरे बस की है किसे के? के बेरा कद के हो जा। अर उरे तो ठीक ठाक थी दाऊ। चल ठीक सै, मानू हूँ बस की कोन्या, फेर कम से कम मुंह फोड़ के बता ते देवे कि म्हारे या दिक्कत हो रही सै। मैं न्यू कहण लग रही, म्हारे तो किमे दिक्कत होई ए कोनी, बता तो जब द्यां है। इसा है जी, जिस दिन तै छोरी म्हारे घर नै गई ना, उस दिन तै उल्टी पै उल्टी गिरण लाग रही सै। वो किमे खाए पिए का हो गया होगा। म्हारी छोरी थारा घरां गया पाछै थारा छोरा नौकरी लाग गया, बढ़िया बात सुण ली। और म्हारी छोरी में के कमी है, न्यू बताओ। अर खाण पीण का ध्यान रखेगी तो ठीक रहेगी, उल्टी लाग भी जा करे, किमे उल्टा सीधा खा ले जेबे। भतेरा ध्यान राखां सां, हाथां पर राखूं तीनों बहुआं नै। समझ में आई बात? इतना थम मेरे गाम राम में आके बूझ ल्यो। खैर गाम राम में तै के आके बूझ लिया, हमनै के बेरा कोनी, पर हारी बीमारी आली तो ठीक सै जी, इन बातां नै छोड़ो, मेरी बात सुण ल्यो। थम इसनै दो चार दिन घर नै ले जाओ। मेरे तै तो बतांदी कोनी के बीमारी सै, थारे तै बता देवे। देखो जी, मैं तो इब आऊं कुकर, आ जाण दे इसका बाबू नै, बाहर नै जा रहा है। कह दूंगी भाई, इसकी सासू का फोन आया था तमन्ना का, our new कह थी भाई ले जाओ पाँच चार दिन। फिर एक काम कर ले, छोरी तै बात कर ले, हम ले जावांगे डॉक्टर के। अगली म्हारे गेली भी जाकर राजी कोन्या। इब थारे घर तो वो है जी उसका, थारा कह्या नहीं मानेगी। मन्नै तो न्यू कह दिया था, इब तेरा घर वो सै, तो वो अपणा घर मान्नै, उसनै कोनी खर्चा लगवांदी होगी। के बेरा अगली म्हारी ना मानै, थारी मान लेवै। एक बार कोशिश तो करो। कोई बात ना जी, इसका बाबू नै आ जाण दे, करूंगी बात मैं, फिर दोबारा मिलाऊंगी फोन आपके धोरै। ठीक सै जी, तावळा करके मिलाइयो। हाँ, ठीक सै जी। और ठीक सो ना तम? हाँ, ठीक ठाक, हाँ। किस तै बात करण लाग रही है? तमन्ना की सासू का फोन आ रहा था। अच्छा, के कहती? के कहती, न्यू कहती गई उस दिन की उल्टी गेरै सै, आसंग कोनी तमन्ना की। Our new बोली दो चार दिन ले जाओ थम। लेके जाओ, कदे आसंग ना तो डॉक्टर के दिखाओ, दवाई दुआओ। डॉक्टर के भी कोनी जांदी। डॉक्टर के भी कोनी जा? हाँ। तकलीफ हो तो जाणा चाहिए, अब दवाई पाणी लिए बिना किस तरह ठीक होगी? फिर तै के बोली? मैं तो न्यू कहा, मैं उसका बाबू नै आ जाण दे, बात करूंगी भाई, ल्याणी है कि ना ल्याणी है। तू बता, मंगाओ तो छोरा नै भेज देंगे, लिया होगा। उरै आया पाछै के ठीक हो जाएगी, जब ओड़े डॉक्टर के ना जांदी तो मेरे गेले तो उसकी ऊँ भी ना बणे। तो फिर फोन पर जवाब दे दिया अगले नै। न्यू नहीं कहा जा करे, नई नई रिश्तेदारी सै स्याणा, न्यू कह दिया कि एक ना हम कोनी आवां लेण नै। हाँ, तो इब कह भी कोनी, उसनै ल्याओ भी कोनी, दोनों बात तो कोनी बणे। बात तो एक के बणेगी, के तो कह अर के फिर ल्या। कोई बात ना, हरीश चल्या जागा अर उसनै समझाया होगा, आओगी तो लिया होगा दो दिन, और के करां। हाँ, उन्नै कह देगा, अर भाई डॉक्टर के दिखाई ले, गर्मी का टेम सै, अर न्यू सै खाण पीण का भी हो जाए कई बार। भाण भाई सौ बतलाऊं, सो उसका आगे तो बताए देगी। हाँ, हाँ, अपने ना बताओ, ना बता देगी। तो इसनै कह दे, कड़ै सै वो? जा रहा बाहर नै, ठीक सै, वो खाट चला रखी थी, देखिए, क्यूकर के भरणी है। क्यूकर के भरणी? तै छेड़ तो दे सै खाट नै यार, फिर तेरे बड़ा आओ। वो दो चार जेवड़ी घाल दे, फिर मैं भर दूंगी। हे भगवान, इब इसनै कुकर बताऊं कि उसका पहले पेट में बालक था। दाबा करे खराबा, मन्नै तो दाबदे दाबदे ये दिन आ गए। बात तो उजागर होणी थी, जब डॉक्टर के चली गई, तो उन्नै भी नहीं बेरा पड़ सका इसका पेट में बालक सै। करूँ तो के करूँ, वो छोरे नै कहूँगी, जाया होगा, समझाया होगा। ए, या बात तो है। चल छोड़, घणी टेंशन ना लिया कर तू घर की, ठीक है? कुछ ना, डांगरां का करण आई थी। अब तन्ने बेरा इतनी गर्मी हो रही, मैं तो शर्म आओ थोड़ी बहुत। के बात होगी माँ? के बात होगी? हाँ, गाल का घर सै, पर आड़े बैठ के बतलाण लाग रही सै तू। घेर में काम करण नै आया करो या फोन ना बतलाण नै आया करो? माँ नू बता, बिना गाल के घर कौन सा होवे है? जे घर होवेगा तो गाल भी होवेगी। घणी बड़ी दादी बन रही सै के? या मेरे सिर पर हाथ फेर रही सै के? दूसरा की सिखाइयां में चालण लाग गी। माँ, एक तो तू अपने गुस्से नै शांत कर ले। नू बता, बात के है? बात के होवे थी? एक तो उसने खून पिए राख्या सै, ऊपर तै तू भी इसी बनेगी के? तो उसका गुस्सा म्हारे पै तारेगी? तन्ने जो कुछ कहना है, आराम तै बैठ के बतला ले। बता के करना है? तेरी मर्जी के बिना आज तक इस घर में कोई काम करे है हमने? या बात तो सच है कि आज तक थमने मेरी मर्जी के बिना कोई काम ना करया, फिर ईब किस तरियां होण लाग रह्या सै? इब के हो गया माँ? हाँ ही, तन्ने दिखदा कोनी घर में के चाल रह्या सै? बालक कोनी तू, थोड़े दिन में बालकां की माँ बन जाएगी। इस बुद्धि पे किमे जोर गेर ले, के चाल रहा, के ना चाल रहा, थमने कोनी दिखता के? वा बात तो मन्ने बेरा है माँ, के हो रहा है, के नहीं हो रहा, लेकिन हम कर के सके हैं? इब सीधा इसतै किमे कहेंगे तो हम गलत साबित होगे। तम बूझ लो इसतै, के बात है, के ना। ये तो थम तो बराबर की सो। न्यू है, थम बूझोगी तो अच्छी लागोगी, मैं बूझूंगी तो न्यू कह देगी सासू इल्जाम लगावै सै। थारा बेटा बेरा के कहवै था? न्यू कहता जे उसके बारे में जरा सी भी चोंच काढ दी ना तन्ने, जान तै मार दूंगा। घर सही हो, घर तै बाहर गितवाड़े में कोनी थमी, समझ गई? जो घर में हो रहा है ना, सब नै दिखण लाग रहा सै। तो थम एक काम करो ना, देवर पै फोन करके बुलाओ और इसके चेकअप कराओ। ईब तो वो नौकरी लाग गया सै, ईब तक खाली ए ना पड़्या था, ईब उसनै आड़े बुला ल्यूं मैं, नौकरी छुड़वा दूं। तो माँ के करै, मेरे तो किमे समझ में कोनी आ रहा। भाई कोई कुछ मत करो, जो करना मैं अपना आप कर लूंगी, ठीक सै? थम हाथ पै हाथ धर कर बैठ जाओ आड़े, नाश करवा दो मेरे ढूंढ का। अजीब है, सारे घर का धंधा पीटण लाग रहे आगे तै आगे, टाइम तै रोटी देण लाग रहे हैं, सारी बात मानण लाग रहे हैं, फेर कमी म्हारे में ही। जिस तरह मेरे सिर पर चढ़ा आगे दोनों के दोनों माँ बेटे, उन तै कहो ना या बात। बेरा ना सुणै कोनी कोई, सुणेगी भी रजनी। रजनी, ए रजनी, कड़े जा रही थी बाण तू? घेर में जा रही थी, बता के करेगी? फिर न्यू क्यूकर बोले? और के करूं, काम धंधा भी करो और फिर इनकी सुणो भी, जद जी करो ओड़े बेइज्जती कर दे खड़े होके। काम तो करना पड़ेगा बेबे, एक तो महारानी आ रही है, बेड पै तै कोनी उठे, तू और मैं काम ना करेंगे तो के पड़ोसी करके जावेंगे घर का काम? तो काम कर रहे, इसका मतलब न्यू थोड़ी कि जूते भी खावेंगे गेले ही। किसने गैली सुना दी? किसने? पहले इसने बाहर बुला। तमन्ना, ए तमन्ना। आओगी चालती चाल, 61-62। ओहो। पहले नू बता तेरै हो के रहा है, क्या बीमारी लग रही है तेरे? बात क्या होगी? बात तो तू बता, 24 घंटे बेड पे पड़ी रहे है, किस चीज की तू दवाइयां खावे है, क्या नाम की तेरै उल्टी लागे है, हमने बावली पूत समझे है तू? तो जीजी, काम तो मैं करूँ ही हूँ, बेशक मेरे किमे हो रहा हो। अरे छप्पन छुरी, कौन सा काम करे तू? तेरे तै काल भी बेड पे बैठी नै रोटी पकड़ाई थी, आज सवेरे भी चाय तेरे तै बेड पे दी, महारानी आ गई तू इस घर में। अरे एक बात बताऊं तन्ने, नू ना सोचा कर जो तू सच्चाई नहीं बताने की तो हमने पता कोनी लागेगा। नू बता, फोन किसके आ रहे थे तेरे पे? वो दिन तन्ने बात पलट दी कि किसे का कोनी आ रहा, पागल समझा है क्या हमने? मेरी सहेली का फोन आ रहा था, इब उन तै भी बात करना छोड़ दूं के मैं? अच्छा, मतलब तेरी सहेली को तू या बात कहेगी अक मेरी जिंदगी खराब कर दी, क्यों ना करवाया तेरा रिश्ता? तेरी जिंदगी खराब होगी? इतना भरा पूरा परिवार मिल गया तन्ने, इज्जत होने लाग रही इस घर में तेरी। तो मेरी निगरानी करते हांड्या करो के? मैं किसे ते भी बात करूं, नू तो सै कोनी किसे और यार तै मतलब। ये जुबान भी लड़ा फिर तू मेरे आगे। शर्म कोनी आती तन्ने यारां का नाम लेती आनी? यारां तै बतलाऊंगी। बेहुदी। यो कसर रहेगी। गए बित्ते घर की आ रही है ना, लखण कोन्या? यो ही लखण दिया तेरी माँ ने। कोई शिक्षा देनी है कोन सी तेरे घर में तन्ने? ए, माँ बाप की गलती ना होती। यो मुझे लगे ब्याह जल्दी नू ही पर थारा चुआया था इसका। लक्षण गलत थे इसके। हांडती होगी गू खाती किते किते। अरे मुंह लटका के ना खड़ी हो गई। जीजी, मुंह संभाल के बोल। मुंह संभाल के एक गलत कर लेगी। ये घर का जितना काम हम करेंगे ना, उससे ज्यादा काम तन्ने करना पड़ेगा। म्हारे बस की बात कोनी सुनना किसी की। तू ज्यादा छोड़। मैं करूँ ही हूँ, थम ना करते होगे इसलिए सुनो थम। ओहो, आज तक तो नहीं संभाला यो परिवार, हम तो फुद्दू सैं, म्हारे मुंह। तू सारी बात छोड़, आज इसके मरोड़े काढूंगी। मैं देखूं क्यूकर ना चाले डॉक्टर के धोरै। पकड़ इसका हाथ। या तो के, इसका तो जमीर भी चालेगा आगे आगे। भाग। मैं ना जाऊं डॉक्टर के। ओ आगे। जीजी, मैं डॉक्टर के ना जाऊं। क्यों? तू तो तन्ने जीना हराम कर रखा है, म्हारे पेट में दर्द करे, उल्टी। चल आगे। छोड़ दो मन्ने, जबरदस्ती क्यों कर रहे हो मेरे? आज बेरा पाट जाएगा, नहीं ना जाऊं बेबे, मैं क्यूकर जबरदस्ती कर रहे हो मेरे? शेरनी होगी तू, दंगल जीतेगी। चल। बावली हो रही, फद्दू ले रही है के? आहो। चल। छोड़, आज हॉस्पिटल जावेगी तू। ना डट रही। बेटा देख, मेरा हो गया खोपरा खराब। हर रोज तो फोन आवे उसकी सासू के। अरे तेरे बाबू ने किमे कहूँ तो वो मारे है अपणा आला बड़की। तन्ने बेरा मन्ने बेरा, जणू वो के बिघन कर राख्या होणा। इब वो बटेऊ सै कोनी, जे न्यू कह दिया तो वा छोरी वो उघाड़ उघड़न तै डरदी डॉक्टर के जांदी कोनी। ठीक है। अर वा न्यू कहती अक ले जाओ थारी ने दो चार दिन। मैं न्यू कहूँ सूं, तू जा आ और उसने भीतर बैठ के ने, तेरे बाबू ने ले जा, भीतर बैठ के ने समझाइए न्यू कह, तू यो आड़े तो राख दे म्हारी। तेरा दिमाग चाल गया के माँ? हैं? मैं जाऊंगा। सां कोन्या हम, चोर सां। कुकर चले जावां, कुकर अगले की आंख्यां में आंख मिलावां, कुकर बात करांगे। बेटा, मन्ने सोच के देख। मन्ने भी बेरा सै। तो फिर? हम चोर सां। फिर भी रोज फोन आवे, रोज के जवाब दूं बता? रोज तो झूठ भी ना बोल्या जा। खोट कर राख्या अम्मा, खोट हो रे हां। इब तो या बात परमात्मा पे छोड़ दे, जो किमे होगा देखी जागी। मैं तो जा कोनी माँ, खामखा जाए तरवानी उड़ै जाके ने, उसकी सासू तो वा बहुत नकटी लुगाई है, मन्ने देखी, वा तो वकील ने माफ करे, बोल इतना ही। भाई, मन्ने तो जवाब देना औखा हो जाए, हर फोन पे फोन करने, जी बुआ ही वा बोले सै, मैं तो सुनो और तो करके तो, मैं तो और करके तो बात मन कर दाब भी दे, पर वो छोरी की सासू नहीं वा, वा तो कड़िया जाजा लागे। भाई, वा माँ सै, सब माँ एक सी कोनी होंदी, कोई तो दाब दे। जे उसकी खुद की छोरी होंदी ना, तो वा मूल भी कोनी बोलदे। ठीक है, अर बिगाने की छोरी ने, वा तो भाई, न्यू सोचा जाऊंगा ये साफ सै। कौन सी घड़ी में सब में सारा थोड़ा बहुत सब में खोट सै, पर कोई उघाड़ दे, कोई ढाक ले। ये तो बड्डी भारी गलती सै, खोट तो के सै। मैं न्यू कहूँ सूं, जा आ बेटा, खड़्या खड़्या उस टींगरी ने समझाइए। मेरे जाए समाधान के बनेगा? डॉक्टर में ने, वैद में ने, दाई में ने, के करूंगा मैं? एक तो उसने न्यू कहा, न्यू कह डॉक्टर के चली जा बेबे, डॉक्टर तै बतला ले, भीतर तो कोनी बड़ा, चेकअप कराण बड़ जावे। अक उसकी सासू गेल बड़ेगी ओड़े, अस्पताल में भी सौ सुविधा होगी। मैं जाऊं के और मैं गई नहीं, मेरे गल में घली नहीं, मेरा ऐसा हलवा बोल कोनी बेटा। मैं कहूँ माँ, तेरे आगे सारी बात बता देगी, माँ आगे बेटी बता दिया करे, लुगाई आगे लुगाई बतलांदी आच्छी लागेगी। मैं न्यू चाहूँ तू ए जा। ना भाई, मैं ना जाऊँ। मेरा वा उसकी सासू गल में पड़ेगी, मेरा बीपी 200 पे जाएगा, खामखा में ठीक हो। तू फोन पे बात करके देख लियो छोरी तै, जे जाण की कहो तो जाए, न्यू फोन पे तो बात समझा दे। मैं मेरा का नाम ना लिया कर माँ, मन्ने तो जमा गोली बरगी लागे, बता दी बात है। मैं लोगों नहीं करूँ, तू बात कर ले उसका दल है। तू के सोचे है, तन्ने ही गोली बरगी लागे, मन्ने मसां टपाया पाप। ये डाल भाई, तेरे आली बात सही तो छोड़ दे, परमात्मा पे जो बनेगा वो बन जाएगा भाई। इंदर भाग छोरी गेल बता के बात करनी। इब काल फोन आओगा जी, कह दूँ छोरा भाई बाहर किते ठेका टाका ले लिया उसने, काम कर उड़ै चल्या गया, मन्ने तो फुर्सत कोनी। छोरा लग गया तेरा बीटीएम मिल में। तो के करूं? बीटीएम मिल में तो रांड की रांड लाग जा सै। एक तो झूठ बोलण लाग रही सै, पहले बोल रखी सै, फिर दूसरी झूठ की तैयारी करे सै। तो के करूं? झूठ छुपाण खातर हजार झूठ बोल। सीधी न्यू कह दूं कि छोरी के पेट में बालक सै। कुहा दे, तलाक होगा, हो जाएगा, आके बैठ जाएगी, जिसे कर रखे उसे भर लेगी। कम से कम थोड़ी बात तो दब जाएगी, कह दे बागल्या का है, आड़ै ल्याण जोगे तो हो गए उसने, जान के घेरेगी तो। और तो कोनी गाम राम में बेइज्जती होगी ना, बेरा पाटेगा, ले देंगे नाम अगले का। ठीक सै। अब दहेज के मारे छोड़ दी छोरी। ठीक सै बेटा, जुकर थम करोगे। हम के करांगे, चल रहे तेरी सै। अरे मेरी के रेल चल रही बेटा, मैं तो न्यू सोचा है कि आड़े बदनामी ना हो, आड़े बदनामी ना हो, पर न्यू कहा करे, जितनी ऊंची उड़ावे ना, उतनी उल्टी आगे पड़े सै। बाबू, माए। अरे क्यों किलकी मारण लाग रहा है, के हो गया? घणा बड़ा पंचायती है के बाबू, तू न्यू बता दे। अरे बात भी होगी किमे पंचायती। बात का तने बेरा कोनी। एक बात बता, छोरी तो परला पानाला की बाजी। हाँ। तने के जरूरत छोरा चौधर के पार मरण की? अरे ठीक है, जरूरत है। जो बात होगी, वा तो कही जाएगी पंचायत में। पंचायतियां का खोसड़े लग गया करे, रहण दे, किमे कोनी रह इन बातां में। बा खोसड़े लग गए तो न्यू पंचायत कोनी है, न्यू खोसड़े लाग जाए, कौन मार देगा न्यू? मार के कोनी दे, छोरी ए पकड़वा दे थमने सारयां ने। हाँ, पकड़वा दे बड़ा छोरी। मीटिंग बोला, छोरी ने रात ने सूती ने मार दो, कह दियो मरगी, घर तै काढ दो इसने, रेल। हाँ, तो आधे काम करेगी तो ये करने पड़ेंगे। अरे समाज में गंदगी फैलाण लाग रे। गवर्नमेंट में सख्ताई हो रही सै, डट जा बाबू, रहण दे। मैं न्यू तेरा काट में पाया जाएगा। उड़ै लंगर की रोटी तेरे पै खाई नहीं जांगी, दाल का कटोरा उड़ै लंगर में पकड़े पावैगा। छोड़ दे इन चक्करां नै। तू डरदा होगा, मैं कोनी डरूं। मैं तो सदा गया पंचायत में, और सदा भाई जो काम गलत होंदा होगा ना, उसके बारे में कही भी जागी। मैं तेरे पां पकड़ूं बाबू। मेरे पां क्यों पकड़ै? मैं तेरे आगै हाथ जोड़ूं सूं, पंचायत ही पहले बेइज्जती हो, रहण दे। ना असली बात को आवे खामखा, छोड़ दे, अपना घर संगवाया जागा ना, उससे भलाई मानिए तू। रे घर तो संगवाया जागा, अगला बुलाण आ जा तो फिर नाट्या जा के मैं कोनी आऊं। अरे सारी देखणी पड़े, समाज में रहणा, सारे काम करणे पड़े हैं बेटा। कोना समझे तू मेरी बात नै? मैं के समझूं, तू बालक सै, तन्नै बेरा तो आज कोनी। तू होगा ना मेरे मानी, जिब तन्नै भी करणे पड़ेंगे ये काम सारे। ज्ञान खातर उम्र कोनी देखी जाया करै, समझ में आई बात? अरे वा बात तो मान ली तेरी। 10 साल का बालक में फालतू समझ हो जा, अर कोई बूढ़ा 80 साल का स्वादा में मर जा, कोई जरूरी कोन्या ज्ञान हो। मेरा न्यू तो प्रहलाद भगत नै 5 साल का नै भगवान मिल गया था। फिर? इस बात की तो कोई बात कोनी। तो फिर तू ऊपर तै मन्नै बालक बतावै के? बेटा तू, मैं तन्नै कहूं सूं, देख, कोई बुलाणा आ जाए तो जाणा ही पड़े, कोई दो बात कहणी पड़ जाए, बैठा हो तो। बाबू, ना असली को आवे, तू यो ही आणा जाणा छोड़ दे, इसी पहली तेरी टोर कोन्या रह रही गाम में। कोई किसी नै किमे बेरा लग गया तो के बेरा के कह देगा और के कंधा के हो जाएगी बात। अपणे पायां बळदी देख ले, पाड़ बळदी ना देखे। ठीक सै भाई, तू काम कर ले, ठीक सै। तो आगत डर लाग गया सै। अरे रहण दे, आगत नै मैं देखूंगा, को सा आवै सै वो। कोई कोनी देखेगा, मैं न्यू कहूं टेम तै पहले मैं अपणे घरां ही बैठा रहा कर ना, तो कदे न कदे कोई पोचा पकड़ के कोई तन्नै उलाहणा देगा। घर तो तेरे संभळ्या कोन्या, तू आड़ै पंचायत संभालणी हो गया। मैं कहण लग रहा, वा बात जमा नहीं समझदा। खुद आली तो दिखदी कोनी, और फैसले करवावै सै। आड़ै तो खेत नै डांगर खागे, ये और बैठ लांदा फिरै है। माँ, माए। हाँ बेटा। के बात की, मैं थोड़ी बहुत शर्म रहण दोगे, कोनी रहण दोगे राम राम में? के बात होगी? वे तीनों भैं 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 करती गई, दोनों को घसीटती ले गई उसने, नाट कोन सके थी उनते? फिर ठीक करे है जो करे है, के गलत करे सै? गलत ही करे है माँ, सारा गाम राम देखण लाग रहा तमाशा, वो दिखदा तमने? थोड़े दिन बाद यो गाम राम तमाशा हूँ भी देखै। क्यों देखै रे? के बेरा के बीमारी सै इसके? तो बीमारी है तो आराम तै लेके जा उसको, न्यू धक्के मार के थोड़ी लेके जाओगे डॉक्टर के। कितनी बार समझावां? अरे माँ, किसे अच्छे से डॉक्टर के दिखा लेते हम। हाँ तो अच्छे डॉक्टर के दिखाण गई सै। फिर न्यू कोई गाड़ी करें, कम से कम किसी टेम्पो वाले ने बुला लेते। तू रे डोके ले था भीतर बैठा। अरे मैं जा रहा था मोनू के पीसे देने, मैं ना था घरां। भाई मेरी सुन लियो, ये बालक कोई ना माने तो के करे? करना के होता माँ, आराम तै ले जाती बिठा के, नू पकड़ के नू घसीट के लेके जाओ को ले जाना होया के? बता, वा भी तो इंसान ना होगी, हैं? उसमें भी जी होगा। अपना घर बार छोड़ के आड़े म्हारे घर की वा इज्जत बनी सै, आड़े आई सै, और उसने तुम न्यू घसीटोगे? अरे तो शर्म आना चाहिए। समझ में कोनी आंदी, बताओ। बोलिए। 15 दिन तै नुए समझाऊं थी, अक चाल डॉक्टर के, चाल डॉक्टर के। देख्या कोनी उस दिन, जब या पहली बार आई थी, उल्टी पड़े थी ना इसके, जब भी कही थी डॉक्टर के चाल, और 15 दिन भी कहने लाग रहे थे। अरे तो वे सरपंच है के इस घर की, देख्या कोनी, देख्या कोनी। मन्ना बना रखी है सरपंच, और मेरी चलेगी इस घर में। 1 मिनट में झाड़ दूंगा थारी सरपंचनी मैं इब। मैं बुला के रोक बाहर फेंक फेंक के, फिर क्या करेगी? अच्छा, तू मेरे तै ऊपर होके चालेगा? मेरे तै ऊपर होके चालेगा। भाई, माँ तो गुस्सा ना कर, देख। तो गुस्सा आने की बात करे है, न्यू को मन्ने बना रखी सरपंच। बुढ़ा दिमाग हो लिया इसका। ये तो पागल हो ली, तू भी होगा के? गैल क्यों ना गई फिर? गैल जाती उनके आराम से। कोनी जाऊं। तो माँ, आ रही बीमारी में किसी के न्यू सिर पे नहीं चढ़ा करते। भाई, मेरी बात सुन ले, जब कोई बालक ना बात माने ने, तो नुए होया करे। और इसने कहा जी, मेरे तो बात नहीं करेगा। मानी उसने, के बात नहीं मानी? के माननी सै इस घर में? के ना माननी तेरी? ठीक सै भाई। एक मिनट रुक, एक बार। कद सेवा कोनी करी तेरी उसने? बताइए, वरुण, देख मेरे कानी। भाई। कद तेरे तै गाली बकी, कद किसी तै फालतू बोली? भाई, बात सेवा की कोनी। इब न्यू बता, कल तू बीमार हो जा, ना जाओ तो के करे? तो कौन जा? बीमारी है, बालक सै। अरे तो माँ फिर नू थोड़ी लेके जाऊंगी घसीट घसीट के, वो चीज तो सोच ले पहले तो। नू कह म्हारी बालक सै, फिर धक्के मार मार ले जाण लाग रहे हो। नहीं जाओ जी, डॉक्टर घरां भी आ सका था। ना क्यों आओगा, बड़े आदमी है ना ये। फिर लियान दे, इब तक कड़े थे। कहीं एक बार फोन करके मारता है। हमने के बेरा कोनी घर में के चल रहा, के ना चल रहा। पाछे तो रामायण बना हुआ है, फिर हमने नू का बेरा कोनी। ठीक सै भाई, कलेश तो करे मत, समझ में आई बात। हमने जो कर दिया ठीक कर दिया, ये थामा पल्ली कर लियो। चाल आगे नै। चाल, जद मुंह काला करा था, जद कोन दिखी थी के तन्ने या डर? इब घर आला ने सच्चाई बता। यहाँ आ गई। ले आ गई। एक बात बता, रुक जा। थोड़ा बहुत सूर कोन तन्ने, हैं? धक्के मार के ले जाण लाग रही, के तमाशा दिखाओ थी हो? क्यों लेके जा रही थी इसने? तमाशा भी मैं ही दिखाऊं थी। और बहुत लड़ाई कर ली मेरी गैल तमने, ठीक? तम भी चिल्लाओ हो, माँ भी चिल्लाओ हो। चुप हो जा इबी। तो भाभी, के बात है? सुणोगे भी अक तसल्ली कोन्या? सुण ले भाई, सरपंच है यार, सरपंच की ढाल बात करेगी। बेबे, रुक जा ना। क्यों रुक जाऊं ये? तन्ने म्हारी बेइज्जती कर दी, कसर छोड़ी है कि? आराम तै बोल। करवा के आ रही माया। बीमार। या देख रिपोर्ट इसकी। प्रेग्नेंट है या। के बेरा किसका गू पाल रही अपणे पेट में? अरे तो भाई, ये क्या लाग रहा है? प्रेग्नेंट? के बोलै? सच है या बात? दे इसके उल्टे सुल्टे दो चार बेरा पाटे। बोलती क्यां तै कोनी? सच्ची बता, किसका बालक है तेरे पेट में? सच्ची बतावै के ना? सारे रास्ता में बूझता के कड़ै काला मुंह करवा आया है। तेरी माँ रांड ने तो बेरा होगा। उठाओ, माँ, हाथ मत उठाओ इस पे, म्हारा कोई हक नहीं है। टेंशन ना ले देवर, इसके भाई धोरै फोन कर राख्या है, आते होंगे वे भी। इब सारे चुप हो जाओ our new देख लो करणा के है, ठीक सै? क्यों चुप हो जाओ? एक मिनट माँ। राम राम चौधरी। और ये थारी राम राम। के बात है जी, गुस्सा क्यों करण लाग रहे हो? बात इसी है जी, माँ, मैं बता दूं, थोड़ा गुस्सा कंट्रोल, कोई बात। बात इसी है जी, या थारी बेटी है, रिश्तेदार थारी बाहण है। फिर? ब्याह तै पहले कुछ होया था, इसकी जिंदगी में कोई था, तमने जाणन की कोशिश कोनी करी। अक जाणन की कोशिश करी, तमने बेरा था, जानबूझ के म्हारी आंख्यां पट्टी बांध के यो रिश्ता करवाया। हाँ बेटा। या म्हारी शराफत का फायदा, देख झूठ नहीं। हाँ बेटा। खंडवे की लाज है। सूरज माथा लागै सै। बाप, यो तो सबके माथा लागै सै। ओ बाबू। म्हारे घर की बेइज्जती करा के धर दी। माँ, माँ, बाबू, माँ। बेटे, इसी किमे बात कोन्या। और फिर भी न्यू देख, बालक सै या। इब एक बात बता, या तो बालक सै, म्हारी इज्जत का के होगा इब? हैं? बेटा, यो देख, यो छोरा। बात क्यों कोन्या? इज्जत के धेले करवा दिए, थारे कोनी होगी इज्जत, म्हारे घर की मट्टी में रुला दी। कुलदीप है। आराम तै बात कर ले। भाई। रुक जा रे भी। मौसा। हाँ बेटा। के गलती कर दी थी हमने? ना बेटा, कोई गलती कोनी करी। हमने के गलती कर दी? म्हारी गलती तो बताओ। क्यों छुपाण लाग रहे हो सारी बात? ना बेटा। जब तमने नू बेरा था, ब्याह तै पहले थारी छोरी गलत सै या रिलेशन में है किसे गैल, हैं? म्हारा छोरा जिस दिन ब्याह होया, उसे दिन चल गया था। क्यां तै पेट पड़ रहा है इसका बालक? पेट में बालक है? देखियो, कोरा अचंभा मानने। ले। कुछ मन्ने बेरा कोनी। पढ़िया लिखा है, रिपोर्ट देख। क्या पढ़ ले? जदे इनने 2 महीने का तगाजा बरत्या, अब 15 दिन में ब्याह कर दियो। अरे, अरे, से। जितने बावले बणा ना, इतने सा कोनी। इब समझ में आई है मेरे माँ, तै कहवै थी ना बार बार, कुछ ना कुछ बात सै, कुछ ना कुछ बात है, या बात थी। अरे। तो सही कही है किसे ने, भगवान है ना, पहले आदमी ने रास्ता दिखा दे है कि भाई घर में कुछ ना कुछ गलत होने वाला है। या तेरी बोड़िया शुरू दिन तै कहन लाग रही मेरे तै, जिस दिन न्यू बेरा लाग गया ना, अक 15 दिन का ब्याह टेक दिया, उस दिन तै बोले किमे ना किमे गड़बड़ है। अरे हमने तो इसकी सुनी कोन्या। या पागल होगी रो रो के, मन्ने कदे कोनी सुनी आज भाई साहब, थारे ती तो पाछे बताई यार, थमने पाछे बेरा लगा। भाभी ने पहले मेरे तै फोन करके सारी बात अस्पताल में बता दी थी। तो बतानी तो पड़े थी, ना बताते तो के करते? तो कंवारी माँ बन के आगी मर्जी ने। हाँ, छोरी। नहीं आई। मेरी बात सुन लो, आड़े छड़दम ताण की जरूरत ना सै, अपनी छोरी ने अपणे गेल्या ले जाओ, हमने कोनी राखणी। कोई ना चौधरी, हम ले जावांगे। पां पकड़ूं मैं, हाथ जोड़ूं, इसा जुल्म ना करो। अच्छा, तो ये कलंक हम अपने माथे मंडवा लेवां? न्यू है, या बात और भी बाहर उड़ेगी, म्हारी तो बेइज्जती होए। अरे बाहर उड़ेगी या चीज जब कौन सोची, जब तमने नू बेरा था कि या गलत सै, उसके बाद तमने म्हारा छोरा गैल इसका रिश्ता करा, क्या? बेटा, मन्ने तो बेरा कोनी, हाँ रे। बापू। बताई कोनी। बापू, डट जा तू, रहण दे। रहण दे के, मैं ब्याह की टाल कर दूंगा रे, इसके घेटी में गूठा दे दूंगा रे। बाबू, घेटी में गूठा देना तो कोनी समाधान था। क्यों कोनी समाधान था? जो बालक गलत काम करेगा वो गलत होगा। अरे इनके गलत किस तरह ब्याह देंगे, रिश्तेदारां का धोखा किस तरह कर देंगे रे? डट जा बाबू, खामखा में ये बात ना करे। किसे घेटी में गूठा देना आसान बात कोन्या, हत्या करनी छोटी बात कोन्या। तने तो कह दी घेटी में गूठा दे दूं। अरे बालक गलत काम करते ना तो खूब मार दे, तने बेरा सै यो कितना गलत मैसेज है समाज में। समाज के इसी तिसी करो, तुम समाज सुधारक बन गए, अपने घर ने तो सुधार लो पहले। कर रहे खड़े हो पंचायती बन के बकवास। इब एक बात बताओ, के करना रे तने, राखणी कि ना राखणी? 100 के तोड़ की बात या है भाई, एक तर लाख तै मन्ने तो राखणी कोनी, मेरे भाम चाहे कित्ते दहाड़ के दो, इस घर में नहीं रहनी। ठा के झोले ने भीतर ने हो ले तू। चलो तुम भी भीतर। अर तुम एक काम करो, लो अपनी ने अर बाहर। मौसी। देख रिश्तेदार, हाथ जोड़ के थारे तै रिक्वेस्ट है। मौसा। हाँ बेटा। हम कोनी चाहते कि हम तमने नू कहां बाहर हो, थारी बेइज्जती करां, इससे बढ़िया या है कि तुम चुपचाप चले जाओ। ठीक बात सै बेटा थारी, और ये थारा रहनी भी नहीं चाहिए। देखो नू कहा करे हैं, जो गलत हो वो गलत ए होगा, चाहे मेरी खुद की बेटी हो। और छोरी, तने कती नहीं सोची, और माँ बाप की इज्जत कोई। मौसा, अपने घर ने जा करियो। हो ले आगे ने। कर दिया म्हारा तो बेड़ा गर्क तुमने। हो ले आगे ने। बाप कहण की कोई जरूरत ना है। छोड़ दे मन्ने। अब गन हो ले। खोल। मार इसका दो एक रैपटे। और इसका के? न्यू क्यों बगाओ हो? न्यू बगा। बात का डर था ना, वाए बात होगी आज। स्याणा, मेरा स्याणा, हरामजादी, तन्ने नू नहीं बताई अक या कहाणी बणनी सै। हाँ, तेरा सारी बात का बेरा था, फिर भी लको ली। अरे या बात थी तो ब्याहणी जरूरी थी के? जहर की पुड़िया लेके खुआ दे रे। तू तो छोरे की जिंदगी खराब करी, इसकी जिंदगी तो खराब हो रही सै। दो दो घर उजड़ रहे सै। क्या मिल गया तन्ने? मानूं, मेरी गलती है, पर गलती सै, और सबसे बड़ी गलती है, अक तन्ने बात लकोई। अरे बात बता दे तो सौ समाधान लिकड़ आ, किमे न किमे और। बात बताने की तो कोशिश घणी करी, पर मैं इस कानी नू देखी, बेटी है, हो जा करे गलती। बेटी सै, इब सिर पर धर के नाच रही बेटी ने। बेरा सै उड़े कितनी बेइज्जती हुई सै। बाबू, क्यों टाडै सै इब? क्यों टाडै सै? अरे सच्ची टाडूं सूं। तन्ने भी बेरा था, तन्ने भी नहीं बताई, इसने भी नहीं बताई। उलड़ी में गुड़ कोनी फूटै, समझ गया? तो इब कौन सा कुआं में पड़ा? हमने तो बात दाबण की कोशिश करी थी ये। फिर दबगी बात, नू कहा करें दाब्या करे खराबा, और नू के सांप ना के मारे, सांप की माँ ना मारे, जो जामण तै रह जा, इसे की रांद काट दिया रे, आगे कहाणी कोन चालै रे। और ये बात ना होया करे सै, मेरा पहली मुंह फूक दे ने, तो या किस टिंगर सेती जाया करदी ना, उसे ने पकड़ के ल्याऊं और उससे फेरे दुआऊं इसके। इन्हें पूछ, कौन सा वो? स्याणा, मेरी गलती है, मैं उस दिन इसका गड़बड़ हुई, उसे दिन पूछ ली और इसने, वो तो यही बताओगी। हाँ तो पूछ ले। कोई बात कोनी बाबू, हमने म्हाली कर ली, इब तू तेरे आली कर ले। तन्ने देख ले, कोड़े पंचायती सै, पकड़ ले ये ना, चल भीतर। अब बैठ के सारी बातां के समाधान हो सै। नू कोनी, कुंजड़ तले गोबर दाबण लाग रे। नू दबे कोनी। बेटी, इब भी बता दिए कौन है वो, के बेरा तेरा बाबू पकड़ लिया, वो ही राख ले। इस बालक का, इस नन्ही सी जान का के कसूर है? इसने धरती पे ल्याओगी तू तो किसका नाम देगी? अगले भी कोनी आदर है और उरे भी सारी तेरी थू थू हो जाएगी। मैं कौन से कुएं में पड़ूंगी? मेरी गलती है, मन्ने हर बार तेरा साथ दिया, पर सारी गलती मेरे पर पड़ गई ना। आज तेरी वजह तै तेरे बाबू ने मेरे पर हाथ ठाया ना, कदे पांच आंगली ना लाई थी। माँ, मन्ने जो कर्म कर राखे हैं, भगवान ने मेरी सजा दे दी मेरे ते। मेरे धोरे कोई रास्ता रहे तू चाल, मन्ने बता उसका कौन है वो, ना बतावां तेरे बाबू, पकड़ लिया होगा कोई।